मोट मौतेर आपती माईती वो हमेन टाळ दिनो। भाईबंदो, तमाडे नवो करार बाइबल ग्रंथ रतो 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 4मो हारीती 20मो हारी ताणु छ जको देवेरी वाते उने ध्यान करलेन जारे छा। से वेन देखो, बाइबल छेनी जको भाईबंदो, आचो ब्यासन रा जतनेती देवेरी वाते उने सांभळो। जनास देवेरी वाते तमन आचो अरथ वचे, कळान आवचे। 4मो हारीन वांचरो छूं। हापण आपती मा वो हापणेन मदत कररो छे। जेर वासे से तरीकेर आपती मा रजेने देव हापणेन दजे मदतेती हापण उंदेने मदत कर सकांछा। भाईबंदो, हापण आपती मा, भावटी मा, हापणेन मदत देवाळो प्रभु हापण साथ सोपत रेरो कन कजको सासी हापणेने मोटो नसीबी ताणी छे। हापण आपतीर वक्ती मा, भावटी मा मदत कन कजको जरूर रेणो। हापणेन कतरा रतोई मदत करेवाळ कोई न रतो, वो दुख कन रचोको खेवेवाळनज मालम। पौलु भक्तिदारे जीवने मा कतराईको आपती आई, से आपती मा येसु देवेर हिमतेने वो पाताणी छ कन गवाही देरो छे। हापण जीवने मा एकले एकले राजना, हाईती राजना, कतराईको दुखेती राजना, रोगे दुखेती राजना, देवेर हिम्मत हापणेन कतराईको घणो विनस भाईबंदो। थोड़सेक आदमी रोग दोख आवते खम येसु प्रभुन पक्कोई धोकु करचे, आचो वेजावते खम येसुर जाडा भूल जावचे, येसुर खबर छोड़ दचे, नौकरी आरो कतो, मेली वेरो कतो, येसुने धोकरे जूं दिखाव करचे, ऊज काई छेनी कले, येसु कुण को हमेन मालम छेनी कन केव करचे, उंपर भक्ति दिखावळू करचे, मायसे विषम घालेन रचे। हन रेरो क्रिस्ताने वाळेरो विश्वासीरो जीवनो कोनी। येसुर जीवनेर वडिती आदमीर उंपर देवेरो प्रेमा कुकन छको काईको वाते उती केन प्रभु दिखाळो कोनी। देवेरो प्रेमा कतरा मोटो कुकन छको प्रभु रुजु किदो। पापी छ जको सी आदमीने प्रेम करेरोज कोनी। कलवरी सिलवा मा हापण पापेर वासु प्रभु मरन हापण वासु वरो प्रेमान रुजु किजको देव येसु वरो प्रेमा शाश्वत वेन छे। पापेर वडिती आयजुको मौतेर डेरे माईती हापणेन छोड़ान हापणेने हिम्मत दिनो जको देव येसु क्रिस्तु प्रभु। त्राज कोनी, हापण हर एक डरे माईती, हर एक दाड़ेर जीवने मा, हापण भावटी मा, हापणेन साथ सोपत रेन, हापणेन चलाव जको, हिम्मत दजको येसु प्रभुज। पौलु भक्तिदारे जीवने मा, वो कुकन देवेर हिमतेन पान छको, ये हारी मा मालम कररो छे। हापण आपती मा, वो हापणेने मदत कररो छे। हनु मदत कररो जको येसु देवेने विश्वास करलेन तम छो के? उजी कुणी तमा मा विश्वास किदे कोनी वतो, देव तमेने मदत कररो छे। आपती मा मदत करेवाळो येसुने गमालो मत। आपती मा रेन हाईती आंकीर हांसू काढो मत। तमार आंकीर हांसू लुएवाळो प्रभु एकज एक इताणी छे, ऊज प्रभु येसु क्रिस्तु प्रभु। हापण हर एक वेला भावटी मा हापण साथ सोपत रेवाळो प्रभुने तम कनाई सदा छोड़ो मत। ओर विश्वासी मा रेताणी ओर उंपर तरपन रो। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 5मो हारी। क्रिस्तुर भावटी मा हापण हांसो लेला जूं हनुज क्रिस्तुर कारणे ई मोटो मदते मा हांसो लेले जा। भाईबंदो, जगे मा हापण रां जतरा दाड़ कुणसीको एक भावटी आऊ करचे, जाऊ करचे, जेर वासु प्रभु को जगे मा तमेने तरे आवच कन आंग जे खबरेन प्रभु मालम किदो, उंदे मा सदा प्रभु हापण साथ सोपत रेताणी मदत करचे। हनु मदत करेवाळो प्रभु हापण ढैंसी छे। भावटी मा रेन हाई करे जको भाईबंदो, येसु हापणेने मदत कररो छ कन विश्वास करो। पापी छ जको हापणेने प्रभु रकेर वासुज हापण पापेर से भावटीने उपाड़ो, खेवो, वरो दम दिनो जे लगु प्रभु हापण भावटीने खेवो। काई कसूर किदो कोनी जको पवित्र नियतदार छ जको प्रभु कतराईको छेटी वेन, मरान, भंडान, दुख पान, रोगेने खेवाळे आदमीर नाई येसु हापण वासु भावटीने खेवो। हनु प्रभु भावटीने खेवेन कारण वो हापणेने प्रेम कररो छे। एमा ओरो प्रेमा दिकारो छे। वोन हापण कतो कतराईको खातर, कतराईको प्रेमा, हर एक आदमीर वासु मरो जको ओर पवित्र लोईन रेड़ो जको सासु असली देव छ जको येसुने विश्वास करलेन ओर भक्ति मा चालो भाईबंदो। पापीर वडितीज वो छेटी वो, हनु वो तोई कतराईको तरे पड़ो, कतरा तड़े पड़ो तोई ओरो मुंडो फाड़ो कोनी। हनुज प्रभुर चेला प्रभु दिकाळो जको वाटी माकेन जावणो कन प्रभु केन छे। प्रभु कुम भावटीन केवो को। हनुज पौलु प्रभु सेवार वासु कतराई को तरे पड़ो, भावटीन केवो कन पौलु मालम कररो छे। क्रिस्तुर वासु, नेंतेर वासु तरे पड़ांतो आपणेन स्वर्गलोकेमा इनाम छे। इनाम प्रभु आपणेन दछे। मत्ताईर आच खबर 5मो हस्सो 11-12 हारी। मार वासु जन तमार उंप्र दाव पाड़न, वेला पड़ान, तमार उंप्रे खराब वाते लबारी कर जना तम नसीबदार। खुशी करते आनंद पावो। स्वर्गलोकेमा तमेन मळजोको फळ जादा वेजाछे। हनुज वो तमाती आंग रजे भक्तिदारुने भावटी पाड़े। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु गटलार उंप्र किजोको बोधामा ये वातेउन केन छे। अपोस्तुल, चेला, प्रवक्तल येसु क्रिस्तुर नामेर वासु कतराई को अवमानेन पाये, भावटीन खेवे। भाईबंदो, भावटी पड़ेरो आचो खुशी कन वो केलदे, जेर वासु वो देवेर सेवाने सारी जगेन प्रचार किदे। कतरा तकलीफ आयो को अतरा घणो येसु देवेर नामेने, येसु देवेर खबरेने प्रचार किदे। हनु प्रचार करेमा उंदेर साथ प्रभु छ जको येसु छे। येसु आपण भावटीमा साथ सोपत रेन हिम्मत दछे। जेर वासु पौलु भक्तिदार केरो छे, 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 6मो हारी, हम भावटी पड़े तो तमार मदते वासे, रक्षणा वासे भावटी पड़ांछा। हमेन मदत लाबे तो तमेन सदा मदत लाबे। हम कुणस भावटी खमरेचां को अस भावटी तम सदा खमेन चावो जको बळ तमेन लाबे छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुर आवचो जीवनेन देखताणी दुसरेउने मदत दिने, दुसरेउ रक्षणार वासु भावटी पड़े देवेर सेवक, प्रभुर सेवार वासु ओर जीवनेनज हवाल किदो पौलु भक्तिदार। वेला भावटी कतराई को आयो तोई उंदेन सेने ओर खुद खातरीती खेवो, ओर भावटीमा प्रभुर वडितीज हिम्मतेन पायो। दुसरेर दुःखेमा भावटीमा बरोबर वेन उंदेन हिम्मत दिनो। भावटीर जीवनेमा, भावटीर जीवनेर वडिती पौलु भक्तिदार कतराई को ओपक्याने हेवान करलिदो। भावटीर जीवनेर लारे ओपक्या आवच कन पौलु वाते कररो छे। भाईबंदो, देवेर भक्तिदार छ जको योबुर जीवनेने एक हप्ता आपण हरदी लावां तो ओर जीवनेमा कतराई को दुःख दिखावछे। याकोबेर उतरम 5मो हस्सो 10-11 हारी। मार भाईबंदो, प्रभुर नामेन बोधा किजोको भक्तिदारुन हरदी लालो। भावटी आयो जना ओपक्याती वर्सलिदे, जेर कारणे उंदेन नमूनार नाई लेलो। वो वर्सलिदे जेर वासे वो नसीबदार कन आपण केलेरेचा। तम योबुर ओपक्यार कारण सामळे, पचाड़ी अप्र प्रभु वोन कतराई को मेल किदो को तमेन मालम। प्रभु अस्मान मेर देकाळेरो दयावाळो छे। भाईबंदो, सामळे की वातेउने भावटीर वडिती वेलाती रेन प्रभुती नाळी वेन पापेन व्यारी वो मत। भावटीमा परीक्षा वजोको योबु, पौलु, प्रवक्तेवार जीवनो आपण वासु एक नमूनार नाई देव रकाड मेलो छे। लपण से वडिती सेमा आपणो प्रभु छ जको येसु क्रिस्तु प्रभुज नमूनार नाई आपणेन छे। प्रभुज आपणेन आचो नमूना। भेड़ियार वच्चे गुरलीउने मेले जूं प्रभु आपणेन कतो ओर सेवकेउने ए जगे माईती ओर कास जनेर नाई नियम करलेन छे। विश्वासियोने ए जगे माईती देवज नियम करलेरो छे। जेर वासुज सापेर नाई कोनी पण ज्ञानेती रेताणी कपुत्रेर नाई काई कपट न रजू रेणो कन प्रभु कुंतरो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 7मो हारी, तमेमा छ जको हमार भरोसा कनाईज नहाला जू रछे। हमार भावटीमा तम हासो लेलो छो कन हमेन मालम। भाईबंदो, कोरिन्थी शारेमा छ जको विश्वासुलेर कारणे पौलु भावटीन खेवो जूं कोरिन्थी विश्वासुल सदा प्रभुर वासु भावटीन खेवे। पौलुर तर्पेती कोरिन्थुर विश्वासुल प्रभुर तर्पेती हिम्मत पान छे। विश्वासुल छ जको से एकज कटमाळेवाळ छ जेर वासे एकीन एक हिम्मत देलेणो कन ये वातेर वडिती आपण ग्रहण करेवासु, मालम करलेवासु, भावटी पड़ेवाळुती भावटी पड़ेरो, खुशी पायेवाळुती खुशी पायेरो कन कजको विश्वासीर गुणेमा एक वेताणी छे। एनज भाईबंधुरो प्रेमा कन कछे। खुशी पाव करां जना खुशी पायेरो कतराई को आचो रछ, लपण भावटी पड़ेवाळुती भावटी पायेरो, उंदेर भावटीमा साथ रेरो, उंदेन हिम्मत देरो अतरा जल्दी वजोको काम कोनी। असो वक्तेमाज सासो असली प्रेमा कन कजुको बार पड़छे। दिखावछे क्रिस्तुन छ जुको मन पौलुन छे। वोज वाटेमा तू म हापण से सदा चालनो कन, एकवेन रेणो कन, भळन रेणो कन प्रभु कुंतरो छे। हनु भळन रेन आंग बड़न चालो कन देवेर वात केरी छे। दिमो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 8मो हारी। भाईबंदो, आसिया मलकेमा हमेन आई जे आपतीर कारणे तमेन मालम करू कन केलरो छूं। हमार उंपर पड़े जको भारी कतराई को मोटन, कतराई को भारी रे, जेर वास हम बंचा कन कजुको आशा से सदा छोड़ दिने। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलुर जीवनेमा आये जको आपतीर कारणे अत पौलु केरो छे। देवेर सेवार वासु वोन वूज हवालत करली जको पौलु ओर दमेन दसे काणी सदा प्रेमेर नाई दिटो कोनी। कतराई को हप्ता दमे डरेती भूखे तरिसेती रो। दम डगर जार वक्ते सदा आई, काई भरोसा छेनी जु रजुको वक्ते सदा समना काई। हनु आय तोई प्रभु पौलुन हिम्मत देन, अचम कळार नाई बळ देन, जोर देन, ओर सेवामा घणो वाड़कम करलिदो। पौलु एपेसीमा रेताणी खेव जको भावटीर कारणे ए हारीमा पौलु केतो छे। देवेर वातेन पौलु प्रचार किदु जना कतराई को गामीउमा, शारीउमा भावटीन खेवो। दुखेती, आंकीर हंसुती, देवेर वात कन कजोको दाणान नाकीवाळ खुशीती खेतारीन काटछे। भरोसाती रेन पौलुर नाई देवेर सेवामा आंग बड़न चालनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामड़े जको देवेर वातेउन दिमो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 9मो हारीमा छ जको ए वातेउन सामळो। हमेन म्वातेर सजा दजेर नाई हम वेगे, हम हमार उंपर कोनी पण मरगे जेन वटाड़े जे देवेर उंपरे आधार पड़ा जु ई वेगो। मोट म्वातेर आपती माईती ऊ हमेन टाळ दिनो, आंग सदा ऊ टाळ दछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामड़े के खबरीउन येसु क्रिस्तु प्रभुर देवेर वासु काई कसूर किदो कोनी जको पौलु खेदीर नाई राजूर मुणागे, अधिकारीर मुणागे हुबरेर आयो। खेदीर नाई पौलु यरूशलेमेती रोमा शारेन जायेर आयो। कैसरेर मुणागे हुबो। म्वातेर सजा पाव जत्रा भावटीन पौलु खेवो। हन रोतोई देवेर कृपार वडिती म्वाते माईती तपालिदो। थोड़ासेक वक्तेउमा म बंचन रू छूं कन कजुको भरोसान, आसान सदा पौलु गमालिदो कन गवाही देरो छे। मरगे जेन वटाड़े जको देवेर उंपर आधार पड़ेर लारज पौलुन काई वो कोनी जु जतन वो। हनु जतन वो जको प्रभुर मेलेर कारणज कन पौलु गवाही बोलरो छे। विश्वासीवो, भावटीन खेवेर लारे दूसरेउन मदद करेवाळेर नाई हापण रेणो कन प्रभुर कुंत वेताणी छे। दिमो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 10मो हारी, तम अरज करन हमेन मदद करते रो। जना ऊ फेर हमेन टाळ दछ कन हम ओन नमरे छा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, विश्वासीवो, विश्वासुल छां जको हापण संदोड़ीर वाटेमा केन वाट छोड़न न जावा जु कृपा मेरीवाळो देव हापण जीवनेमा वेला भावटी आव जु करछे। कुणसी हकीमदार आचो करेनी जको रोगे दुखेउन देव आचो करछे। सवार तू मरजायची कन डॉक्टर कतोई सवार न मर जु बंचाड़ेवाळो, हापणेन जीवाड़ेवाळो येसु देव हापण साथ सोपत छे। येसु देव कतराई को आदमीउन हनु बंचाड़ो जु आचो किदो जु बाइबिलेमा हापण देखे वासु। पौलु भक्तिदार मोट आपती माईती देवेर कृपार वडितीज तपालिदो। हापणेन छ जको समस्याले माईती, तकलीफे माईती, भावटी माईती देव जरूर हापणेन छोड़ावछ कन पौलुर नाई हापण सदा विश्वास रकाड़न रेणो। देवेर हातेमा कतराई को घणो वाड़कम वो जको पौलु भक्तिदार देवेर वडिती ऊ आंग आयो। कुकन जतन वो को अब ऊ केतो छे। भाईबंदो, देव पौलुन छोड़ायो, से भावटी माईती तपायो, जेर वासु पौलु वो खेवरो जको भावटीमा सदा खुशीन पायो। देवेरो प्रेमा शाश्वत वेन छ जको, अचम कळारो छ जको, असो आचो मीठो प्रेमान चाकताणी पौलुर नाई तम सदा गवाही बोलो, गवाही दो भाईबंदो। देव हापण साथ सोपत छे, हापण भावटीमा छे। दिमो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 11मो हारीमा छ जको ए वातेउन सामळो। जेर वास हमार सारू किजुको अर्जेर कारण देव हमेन जवाब आशीष दछे। घण जन हमार कारण घोग पाड़न देवेन नमस्कार करछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामड़े के खबरेउन एक अर्जेर वडितीज एकीती एक हिम्मत पावणो कन पौलुर जीवनेर वडिती हापण सिकलेरे छा। एकीती एक आचो रेन एक मनेती एकीर कोशलेर वासु मेलेर वासु एक अर्जी करते रेणो कन देव कुंतरो छे। दुसरेर मेलेर वासु, खोसलेर वासु, नास वेन जार जको आत्मा रक्षणार वासु आपण हर घड़ी अर्जी करते रेणो। भावटी मा छ जको हिम्मत पायेर वासु आपण देवेने देवेर आंगणे मा अर्जी करते रेणो। एक वडी भावटीन खेवते हिम्मत पारे जेन देखताणी दूसर लोक सदा हिम्मत पावजो रेणो। एक हप्ता दाड़ीनेन वाळने एक जिद्दु आयो। जेर जोरीन जको दिकाळणो कन दोईयेन केलदे। जना रोडे पर एक आदमी चालतो रे, ओर कोटेने ओरुंप्र बगालेन चालन जावतो रे। जना वाळ को, देख वो आदमीने, वो आदमी रुंप्र छ जको कोटेने म जोरेती वाळ मारताणी ओ रुंप्रे न रजू कोट हेट पड़जू करूचु कन की। जना वाळ कतरा जोरेती आयो कतो आदमीज वड़जाजू जोरेती वाळ आई। वाळ कतरा जोरेती आरो को अतरा काटो वो आदमी ओर कोटेने वन घेरन भांद लिदो। आखरी प्रे केलदे जूंज वाळ कांई किदी कोनी, वो आदमीर कोटेने हेट पटकी कोनी। जना दाड़ो कांई करनो कन केलदो को वो किदो, पक्को तड़को मारजू किदो। जना वो आदमी ओ तड़केती ओ रुंप्र छ जको कोटेने काढताणी पाकती मा मेल दिनो। वाळ किदो कोनी जको काम दाड़ो किदो। भाईबंदो, ये साकी मांयती आपण सिकलेर पाठम कांई कतो, आपणेती आडम र जको वाळ कतरा मारो तोई अतरा घणो आपण प्रभु रुंप्र आधार पड़न राचा। प्रभु रुंप्र आधार पड़नो, प्रभु रुंप्र आधार पड़ेवाळ हिम्मतेन पावचे, प्रभु मा काटो रचे। लपण से वक्ते आवचो रजना सदा आपण आपती मा पड़ जारो छे। दाड़ेर गर्मी कन कजोको खुशीन दजोको विश्वासीर जीवने मा विश्वासुल उंदेर नियतेर कपड़ाउन काढताणी ये जगेती राजी पड़ेर वक्ते सदा छे। आजेर दाड़ू मा हनु बंचर जको कतराई को लोग छे, नियतेर कपड़ाने काढदां तो ये जगे मा जगेर वड़ीती बंचरो आपण आवांचा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, विश्वासीवो, देवेर रुंप्र काटो भरोसा रकाडन विश्वासी मा घट वेन चालो। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हंसो 12मो हारी। ये जगे मार हमार जीवणो असली तमाती हमेने छ जको साथ रेरो देवेर मन्यतीन ओर कृपार जोरेती चलायो, पण आदमीर ज्ञानेती चलायो कोनी कन हमार मन्य मा गवाही केरे, जेर कारण हम गरब कररेचा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार ओर जीवणे मा ओर दल्ले मा वन छ जको गवाहीर कारणे खुशी पारो छे। आपणेन घेरन छ जेने आपण देर गवाही ये जगेर वड़ी छ जको कोनी, आपणेन छ जको ज्ञानेर वड़ीती कोनी, देवेर मन्यतीज ओर कृपाती चालां जू आपण गवाही देणो। देवेर कृपार वड़ीती पौलु भक्तिदार केवन छ जको भावटीर फलितमज वन छ जको आचो गवाही। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हंसो 13मो हारी, तम वांचन मालम कर सको जकोज तमेन हम लकरेचा। अब तम दसेक मालम करली जेनज पच वारसेक मालम करलोचो कन म केलरो छूं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के खबरीउने पौलु भक्तिदार कोरिन्थी पवित्रेउने लको जको वाते सतेर कन ओ नमणो कन उंदेर कारण पौलु कासती छे। ओ नमे जको सते हर घड़ी ओपलेन रेणो कन, आचार करनो कन, लबार छ जको सत छेनी जको वातेउने नमताणी ढोकमा पड़ेर छेनी कन पौलु उंदेने न्वारा कररो छे। देवेर वाते मा छ जको सतेउने केते ओती विरोध वेन चालेवाळुर कारणे आपण हर घड़ी जतरेती रेणो कन पौलु केरो छे। सैतान वजाळेर सोजार नई लत्ता प्यारलेन विश्वासुलेन ढोकामा पटक दछे। हनु सैतान घालो जको परचोमा न पड़जो जतनेती रेणो कन आखरी दाड़ी लगु देवेर वातेर सत्यनज ग्रहण करन रेणो कन पौलु केरो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हंसो 14मो हारी मा छ जको ये वातेउन सामळो। जना तम प्रभुर दाड़े मा हम तमार कारणे गरब करां जू तम सदा हमार कारणे गरब कर सको छो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर काम सासिज अचम कळारो वेताणी छे। देवेर सेवा करुवाळुने कतराई को असी छे, हनुज देवेर वाते सामळीवाळुने, विश्वास करीवाळुने सदा कतराई को असी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हंसो 15-16 हारी। इसे मालम करलेन तमेन 2 हप्ता आसिज आवजू तमार आयेने म नियम करलिदो, म मसिदोनियाने जायेर वणा, फेर वतेती आयेर वणा, तमेन देखन मार यूदयार पयाणमेने तमार मदत लेलेने तमार कन आवणो कन नियम किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी संगमे मा आडम रेन विरोध किजोको आदमी सदा छे। पौलु प्रचार किजोको आच खबरेर बारे मा सदा आंगा पाछे वेजोको जन सदा छे। जेर वासु पौलु दीमो हप्ता जावणो कन रेताणी गो कोनी। पौलुर सेवार वडिती कोरिन्थ मा छ जको विश्वासुल देवेर कृपान पांछे। सेवा करेवाळ देवेर सेवा मा आशा करेरो कांई कतो देवेर कृपानज। हरदेर काळो देवेर वाते मा नवन बंचेर लारज देवेर कृपा आपणेन मळरो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 17मो हारी। हनु नियम करलिदे जेमा म काटो दल छेनी जून दकाळो के म मार नियम करू जना मार कासेर भलाई से करलेन एकज वणा हावे हाव कन को कोनी कन केने तयार छु कांई? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये खबरे उन सामळे के को जको वातेर उंपरे हुबरेनी कन पौलुर उंपरे थोड़सेक आदमी दाव पाड़े। ओर आचेती, ओर कोशलेती, ओर मोटपणेती, दुसरे उन कोसळ देवेन महिमा वेणो कन पौलु ओर जीवणे मा आचो हारीन दिकाळो। कोरिन्थी संगमेने जावणो कन केलदो पण वो संगमेने जा सको कोनी कन आचो जवाब देरो छे। पौलु कांई करतोई, कत जावतोई, सोगळी से सदा देव चलाव जूं चालेवाळो, करेवाळो, ओर गवाही सत्विताणी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 18मो हारीती 20मो हारी ताणो। देव सासो कजूं म तमेन दिनो जको वात हाव कन कोनी कन दीविन री कोनी। तिमोती, सिलवान, म तमार वच्चे प्रचार किजोको देवेर बेटा येसु क्रिस्तु हाव कन केन कोनी कन केवाळो कोनी। ओर आड़ उ देवेर हाव कन छे। कसन कतो देवेर वात सेने ईज हाव कन छजेर वासस देवेर महिमा वजूं आपण येसु क्रिस्तुर काणे आमेन कन केरेचा। देवेर वाते सामळे जको तमेन सेने प्रभु आशीष दिये। आमेन।